राम राम सा, म्हारे चैनल मारवाड़ी कथा कहानियां में एक बार फिर सूं आपरो घणो घणो स्वागत है। आज आपां सुणाला तीज रे व्रत में सुणन वाली चार कहानियां। राखी रे 2 दिन बाद भादवे रे अंधारे पख री तीज ने कजली तीज, बड़ी तीज या सातुड़ी तीज रो त्योहार मनाया करे। इणु एक दिन पहला सिंजारो हुया करे। बड़ी तीज रे एक दिन पहला यानी सिंजारे रे दिन माथो धोन हाथां पगां रे मेहंदी मारनी चाहिजे। 1.25 किलो या 1.25 पाव जित्ती आपरी सरधा हुवे, वितो चणा या गहूं ने सेकन पीसन घी शक्कर मिलान सातू बणावणो चाहिजे। एक छोटो सातू पूजा रे वास्ते बणावणो चाहिजे। पूजा री सामग्री में एक छोटो सातू, नीमड़ी माता, दियो, केळो, अमरूद, काकड़ी, एक कळस में काचो दूध मिलियोड़ो पाणी लेवणो, नींबू, कसुंबल, मोती री लड़, पूजा री थाळी लेवणी। पछे माटी या गोबर हूँ दीवार रे सारे एक छोटी तळाई बणावणी, विने माथे एक नीमड़ी री डाळी रोपणी, तळाई में काचो दूध मिलियोड़ो पाणी हूँ भरणी, अन विना किनारे माथे दियो लगावणो। पूजा री विधि हुवे, इण दिन पूरे दिन उपवास हुया करे और शाम रा लुगायां 16 श्रृंगार करन नीमड़ी माता री पूजा करिया करे। सबहूँ पहला नीमड़ी माता रे जळ हूँ छांटा देवणा, पछे कुंकू रा छांटा देवणा और चावल चढ़ावणा। विने बाद दीवार माथे कुंकू, मेहंदी और काजल री 13-13 टिकियां लगावणी। पछे नीमड़ी माता रे मोळी चढ़ावणी और दीवार माथे टिकियां लाग्योड़ी हुवे, व्यांरे माथे मेहंदी हूँ मोळी चिपकावणी। पछे नीमड़ी माता ने फळ अन दक्षिणा चढ़ावणी। पछे किनारे माथे रखियोड़े दिये रे प्रकाश में नींबू, काकड़ी, मोती री लड़, नीम री पत्ती, दिये री लो, सातू आदि सब सामग्रियां री परछाई तळाई में देखणी और दिखे जण इण प्रकार हूँ बोलणो चाहिजे कि तळाई में नींबू दिखियो, दिखियो जड़ो ही टूटियो। इण तरह हूँ सब चीजां ने देखणो और बोलणो। पूजा पूरी होणे रे बाद कथा सुणनी चाहिजे। तो अबे आपां पहली कथा सुणां। एक साहूकार हो, विने सात बेटा हा। विनो सबहूँ छोटो बेटो वेश्या हूँ संबंध राखतो हो। विनी लुगाई जेठाणियां रे वठे काम करन आपरो गुजारो करती ही। भादवे रे महीने में कजली तीज रो दिन आयो। सब तीज माता रो व्रत करे और सातू बणावे। छोटोड़ी बहू घणी गरीब ही, जणे सासू एक छोटो सो सातू बणान देवे। शाम रा पूजा करन वा सातू पासन लागी, जण विनो पति वेश्या रे वठूं आयो और कियो, दरवाजो खोल। जण वा दरवाजो खोले तो वो थोड़ी देर बैठन केवे, मने पाछो वेश्या रे खने छोड़न आ। जण वा आपरे पति ने पाछो वेश्या रे खने छोड़न आवे। इयां वो छह बार करे और सातवीं बार पाछो आवे और केवे, मने वेश्या रे खने छोड़न आ। इण बार भी वा काई नी केवे, अन विने वेश्या रे खने छोड़न आवे। वा पाछी आवण लागे, जण रस्ते में जोर हूँ वरसाद आवण लागी और नदी बेवण लागी, तो वा एक पेड़ रे नीचे बैठ गई। थोड़ी देर बाद नदी हूँ आवाज आई, आवतरी जावतरी दोनां खोळ पी, पीव प्यारी होय। आवाज सुणन वा नदी रे सामी देखे, तो विने एक दूध रो दोनो नदी में तेरियोड़ो आवतो दिख्यो। विने एक दूध रो दोनो नदी में तैरतोड़ो आवतोड़ो दिखे। वा दोनों ने उठायो और सात बार पीन वा दोनों रा चार टुकड़ा करन चारों दिशाओं में फेंक दिया। अठीने तीज माता री कृपा हुए, वा वेश्या आपरो सब धन विने पति ने देन हमेशा रे वास्ते वठूं जावे परी। विनो पति धन लेन घरे आवे और आपरी पत्नी ने आवाज देवे कि दरवाजो खोल, तो वा केवे, मैं तो दरवाजो नी खोलूं। जण वो केवे, मैं हमें पाछो नी जाऊं, आपां दोनों मिलन सातू पासां। पर विने विश्वास ही नी हुवे। जण वा केवे, मने वचन देवो कि थे पाछा कदी वेश्या रे खने नी जाओ। जण वो वचन देवे कि मैं हमें कदी वेश्या रे खने नी जाऊं। जण वा दरवाजो खोले तो देखे विनो पति गहणा अन कपड़ा अन धनमाल हूँ चमचमा रियो है। वो सब गहणा कपड़ा अन धनमाल आपरी पत्नी ने दे देवे अन केवे, आज ये सब थारा है। पछे दोनों बैठन सातू पासे। सुबह जण वा जेठाणियां रे वठे काम करने नी जावे, जण वे टाबरां ने बुलावने मेले। टाबर जान केवे, काकी हालो, सुबह हूँ सब काम पड़ियो है। जण काकी केवे, म्हारे तो तीज माता री कृपा हुई है, इण वास्ते मैं तो आज हूँ काम करने नी आऊं। टाबर जान माँ ने बतावे कि आज हूँ काकी काम करने नी आई। काकी तो नया कपड़ा अन गहणा पहरन बैठी है और काको सा भी आज घर ही है। दोनों जणा घणा खुश हा। हे तीज माता, जेड़ा आप विना माथे प्रसन्न हुया, वेड़ा सब माथे हुईजो और सब रा दुख दूर करजो। अबे आपां सुणां दूसरी कहानी। एक गांव में एक गरीब ब्राह्मण रेवतो हो। भादवे री काजली तीज आई। ब्राह्मणी केवे, आज म्हारे तीज रो व्रत है, कठे हूँ आज चणा रो सातू लेन आओ। जण ब्राह्मण केवे, कठे हूँ लाऊं? जण वा केवे, चाहे चोरी करो या डाको डालो, पर म्हारे तो सातू लेन आओ। रात रो टेम हो, ब्राह्मण घरूं निकले और एक साहूकार री दुकान में घुसे, अन वठे हूँ चणा री दाल, घी सक्कर लेन 1.25 किलो तोलन सातू बणान लियो और जावण लागे तो आवाज सुणन दुकान रा नौकर जाग जावे और जोर जोर ऊं चिल्लावण लाग्या। जण साहूकार आन वीने पकड़ लेवे और पूछे कि तू कुण है? जण वो केवे, मैं चोर नी हूँ, मैं एक गरीब ब्राह्मण हूँ। म्हारी लुगाई रे आज तीज माता रो व्रत है, इण वास्ते सिर्फ 1.25 किलो सातू बणान लेन जावतो हो। साहूकार ब्राह्मण री तलाशी लेवे तो विने खने सातू रे अलावा कांई नी मिले। अठीने चांद निकल जावे, जण ब्राह्मणी सातू रो इंतजार कर री ही। साहूकार विनी गरीबी और ईमानदारी ने देख ब्राह्मणी ने आपरे धर्म री बहन बणा लेवे अन ठाट बाट ऊं सातू, गहणा, रुपया, मेहंदी और घणो सारो धन देन ब्राह्मण ने विदा करे। हे तीज माता, जेड़ा ब्राह्मणी माथे प्रसन्न हुया, वेड़ा सब माथे हुईजो। हमें आपां सुणां तीसरी कथा। एक गांव एक जाट रेवतो हो, विने दो ब्याव करियोड़ा हा। दोनों लुगायां रे एक एक लड़की हुवे। थोड़ा दिनां बाद पहली जाटणी मर जावे। हमें सौतेली माँ आपरी बेटी ने तो कांई काम नी करावती और दूसरी बेटी हूँ घर रो पूरो काम करावती। दोनों लड़कियां बड़ी हुगी, जण जाटणी जाट ने केवे, म्हारी बेटी रे तो कोई पैसा वाळो घरवर देखजो, अन सौतेली वास्ते कोई साधारण घरवर देख लीजो। जाट दोनों बेटियां री सगाई करन ब्याव कर देवे। सौतेली बेटी समझदार और मेहनती ही। ससुराल वाळा विनूं घणा खुश हा। जाटणी री खास बेटी घर रो कोई काम काज नी जाणती और आपरी अकड़ में ही रेवती। इण वास्ते विना ससुराल वाळा विनूं घणा दुखी हा। थोड़ा दिनां बाद जाट दोनों बेटियां ने लेवण जावे, जण पहली वाळी रा ससुराल वाळा तो विनी घणी बड़ाई करे और दूसरी वाळी रा ससुराल वाळा विनी घणी बुराई करे अन केवे, ले जाओ थारी बेटी ने। जाट दोनों ने घरे लेन आवे अन जाटणी ने पूरी बात बतावे। हमें जाटणी आपरी बेटी हूँ घर रो पूरो काम करावण लागी। थोड़ा दिनां बाद भादवे री तीज आई। दोनों बहनां पूजा करण गी तो सौतेली बेटी तो केवे, हे नीमड़ी माता, थूं मीठी जेड़ी मने ही मीठी राखजे। और जाटणी री बेटी केवे, थूं तो कड़वी है। आ बात विनी माँ सुणे तो विने पूरी बात समझ में आ जावे और तुरंत आपरी बेटी ने केवे, थूं पाछी जान नीमड़ी माता री पूजा करन के, हे नीमड़ी माता, मने भी थारे जेड़ी मीठी राखजो। जण वा पाछी जान पूजा करन केवे, मने भी थारे जेड़ी मीठी राखजो। इणूं नीमड़ी माता विनूं प्रसन्न हो जावे। जण वा ससुराल जावे तो विना ससुराल वाळा भी विनूं खुश रेवण लाग्या। इण वास्ते नीमड़ी माता ने पूजन जणे नीमड़ी माता रा पत्ता अन सातू खाओ, जण हमेशा कड़वो नी केवणो, मीठो केवणो चाहिजे। तो चलो अब आपां चौथी कथा सुणां। एक नगर में सेठ सेठाणी रेवता हा। व्यांरे खने खूब धन हो, पर व्यांरे कोई बेटो नी हो। जण सेठाणी भादवे री सातुड़ी तीज आवे, जण व्रत करे अन तीज माता ने केवे, हे नीमड़ी माता, म्हारे बेटो हो जाई तो मैं थारे 1.25 मण रो सातू चढ़ाऊं। तीज माता री कृपा हुई, नवें महीने सेठाणी रे बेटो हो जावे, पर सेठाणी नीमड़ी माता रे सातू नी चढ़ावे, भूल जावे। सेठाणी रे सात बेटा हो जावे, पर तो भी सेठाणी सातू नी चढ़ावे। पहलो बेटो ब्याव रे योग्य हुयो, जण विनो ब्याव करे। ब्याव रे दूजे दिन ही आधी रात में सांप आन डस लेवे अन वो मर जावे। इयां करता करता छहों बेटा रो ब्याव हुवे अन छहों ही बेटा मर जावे। सातवें बेटे रे भी सगाई वाळा आवण लाग जावे, पर सेठ सेठाणी मना करता रेवे। गांव वाळा सेठ सेठाणी ने घणा समझावे, जण वे ब्याव रे वास्ते तैयार हो जावे। सेठाणी केवे, इनी सगाई तो कोई दूर देश में करां। सेठ सगाई वास्ते घरूं जावे ने एक घणे दूर गांव में जावे। वठे चार लड़कियां खेल री ही। वे माटी रा घर बणान तोड़ री ही। व्यां मूं एक लड़की केवे, मैं तो म्हारो घर नी तोड़ूं। सेठ वठे ऊभो देख रियो हो। सेठ होचे, आ लड़की समझदार है। खेलन वा लड़की घरे जावण लागी तो सेठ विने लारे लारे विने घरे जावे परो। लड़की रे माँ बाप हूँ मिले, बातचीत करे अन आपरे लड़के री सगाई पक्की कर देवे अन ब्याव रो दिन भी तय कर देवे और घरे आन ब्याव री तैयारियां करण लाग जावे। सेठ बारात लेन जावे। सातवें बेटे रो भी ब्याव हो गयो। बारात विदा हुई। लंबो सफर होणे रे कारण माँ आपरी बेटी ने केवे, थारे साथे सातू घालूं हूँ, रास्ते में नीमड़ी माता री पूजा करन सातू चढ़ा दीजे। धूमधाम हूँ बारात विदा हुई। रास्ते में तीज रो दिन आवे। ससुर जी बहू ने खाणो खावणे रो केवे तो वा केवे, म्हारे तो आज तीज माता रो व्रत है, शाम रा नीमड़ी माता री पूजा करन ईज भोजन करूं। एक कुएं माथे नीमड़ी दिखे, जण सेठ जी गाड़ी रोकावे। बहू नीमड़ी माता री पूजा करण लागी तो नीमड़ी माता पीछे हट जावे। जण बहू केवे, नीमड़ी माता पीछे क्यों हट रिया हो? जण नीमड़ी माता केवे, थारी हासू कियो हो कि पहलो बेटो हुई जण सातू चढ़ाऊं, पर अजे तक मने सातू नी चढ़ायो। बहू बोली, माता म्हारी भूल माफ करजो, मैं आपने सातू चढ़ाऊं, म्हारे छहों जेठ ने पाछा भेज दो और मने पूजा करण दो। माता नई बहू री भक्ति न श्रद्धा देखन प्रसन्न होगी। बहू नीमड़ी माता री पूजा करी। चांद ने अरघ दियो, सातू पासियो और सासू जी ने कलपनो दियो। सुबह हुतां ही बारात नगर पहुंच जावे। बहू ससुराल रे घर में प्रवेश करे और छेऊं जेठ भी वठे पहुंच जावे। सबने गाजा बाजा हूं बधान घर में लिया। सासू बहू रा पग पकड़न लागी तो बहू बोली, सासू जी, आप ओ कांई कर रिया हो? पग म्हारा नी, नीमड़ी माता रा पकड़ो और बोलवा करी वा याद करो। सासू बोली, म्हने तो याद नी है, थू ही बता दे। जण बहू केवे, थे नीमड़ी माता ने सातू चढ़ावणे रो कियो हो, वो पूरो नी करियो। जण सासू ने याद आ जावे, 12 महीना हूं कजली तीज आई, 7.25 मण रो सातू तीज माता ने चढ़ायो, गाजा बाजा हूं नीमड़ी माता री पूजा करी और बोलवा पूरी करी। जण व्यांरे घर में आनंद हो जावे। हे तीज माता, व्यांरे आनंद करियो, व्यां सब रे आनंद करजो, खोटी ने खरी ने अधूरी ने पूरी करजो। अगर आपने और भी ऐड़ी कथा कहानियां सुणनी वे तो म्हारे चैनल ने सब्सक्राइब करजो अने आगे हूं आगे शेयर करजो। राम राम सा।